अर्जुन कहते रे बानर, बानर के बेटा बानरे ते हमारा नाव गा पूछे लगले तो सुन हमर नाव का कि हमार अर्जुन हवे ना। अर्जुन कहले कि अर्जुन, कहले कि हाँ नाम पूछे तो सुन कि हमार अर्जुन हवे ना। अरे बात सुना के हमारा काम हमार अर्जुन हवे। अरे बात सुना के हमारा काम तजाब लंका के धामरिया ज्ञान बनना, तजाब लंका के धामरिया ज्ञान बनना। कलश हनुमान कहले कि लंका में जेबे तब पहले ही पता कहले बड़े पुल पर पहरा बा हमार। अरे बनौला रघुबर सरकार पुल पर पहरा बा। अरे बनौला राम सरकार पुल पर पहरा बा। अरे बनौला हमारा सरकार तो कैसे जाबे सिंधु पार या गांधी रवा। कैसे पार जेबे हमरा राम के बनावल हो अते पार जेबे हमरा बे आदेश के कहत रे अर्जुन के सुन बानर हम कृष्ण के भक्त हई कर सब हम राम के भक्त हई। अते कहत रे जे पुल पर ना जाए दे तोरा ऐसन पुलवा खानी ए पुलवा खानी एगो पुल बगले में बना दे। अगर ते चाहत रहे तो बगले में बना के चल जाए। कहले कि बगल में राम जी के पुल खनी ते पुल बना देवी। कहले कि हाँ एगो बाण मारे ए पुल के बदला में पुल बनाए। आई अगर पुल ना बनी तो आज के बाद कृष्ण के भक्त न कहे। एक बाण समुंदर पाटो तब निज नाम धनंजय राखो। अगर एक बार में ना बनी तो कृष्ण के नाम लिहल छोड़ दे, नाम लिहल छोड़ दे। कहले हनुमान जी बड़ा लाबराबर हे पुल के बनाव में कतना मिस्त्री लागल बड़े नल नील बानर भालू सबे मिलल तो पुल बनल। ई कहता जी एगो बाण मार के हम पुल बना दे तो हनुमानो कहतर की तो एगो बात सुन हमरा राम के बनावल पुल पर अनेकों लोग पार भइल बा लेकिन तोरा पुलवा पर एगो लातवा धरम नु तो भस जाई। अब देखिए अगर ना भसी तो राम के सगुन खाता ने के राम के नाम लिहल छोड़ दे। अब दुनिया ने क्रिया खैले नु ई क्रिया खा गइले कृष्ण के ये बनाए उ क्रिया खा गइले राम के जब भसाए। अब कन्हैया बड़े ओजी जगशाला में ओजी बड़े धर्मराज के द्वार पर उनकर पेड़ुरी चढ़ता जे दोनों प्लेयर हमरे हमन और कप्तान हम ही बानी आ दोनों क्रियावा हमरे खा गइले से। काहे कि हम त्रेता में राम रहनी तो हनुमान भक्त रहे। आज कृष्ण मन कैल बने तो अर्जुन भक्त बड़े तो दोनों जना तो हमरे हमन। अब कन्हैया घबराता रहे जे दादा वो में होम का करी पुल लइखे बनत अर्जुन नाम भुला जाइए पुल भसत नहीं खे तो हनुमान नाम भुला जाइए। तो दोनों भक्त वीर के प्रतिक्रिया धरा गइले, दोनों भक्त वीर के प्रतिक्रिया धरा गइले, दोनों भक्त वीर के प्रतिक्रिया न धा गइले।
नारायण जी के जिया घबरा गइले नारायण जी के जिया घबरा गइले तब भक्त खाती भगवान के दूगो रूप धारा गइले एगो जगशाला में बा एगो पुलवा तर आ गइले एगो देहिया बा जगसले में एगो देहिया इजी चली होता जे दादाजी नहीं जाए तो मैचे बिगड़ जाए हैं सहबाजवा खेलता धनियो खेलता एमे तो कप्तान के रहल जरूरी बनी आज जब ही अर्जुन कल के हनुमान पुल बना होता नहीं देख देख पुल बना होता नहीं घनश्याम एगो बानी चाचा मरले नु तो बानवा में से लाखों बाण निकलल लाखों बाण फूट गई आ चाचारा जेंगा बांधला नोंगा बांधते जा रहल बा अब हनुमान देखले तो कहले कि रे ई तो कहते नहीं कि ई तो बना देलो अगर ये पुल लेकर रह जाता तो राम के तो वैल्यूए खत्म हो जाए इनकर तो निशानी ही खत्म कर दी कलश के ठीक बा पुल बना दे ले अब तोरा पुल के भाषा कति आवतनी बजान जाए उत्तर दिशा में यात्रा कइले कहले कि अर्जुन अर्जुन अपना पुल के तर रोकी है जितना व्यवस्था लगे खम्हा लगा दे का कमाए अतोर पुल भाषा तैयार उत्तर दिशा के कोयले पे अरे उत्तर दिशा के कोयले पे किया हो राम किया हो राम रोमे रोमे में बनले पहाड़ नुएरा किया हो राम किया हो राम रोमे रोमे में बनले पहाड़ नुएरा किया हो राम रोमे रोमे अरे उत्तर दिशा के कोयले पे उत्तर दिशा के कोयले पे किया हो राम रोमे रोमे बनले पहाड़ पहाड़ पर बैठ के चाचा आ जितना शरीर में रुआ बा इस सब रुआ में पहाड़ के बांधे लगले तीनों लोक के भार लेके अइले पुल के लगे कहले कि अर्जुन पुल के अपना बचाई हो हम पुल पर चढ़े जय श्री आओ आओ बानर चढ़ आओ बानर चढ़ तब पहिला रे डेग जब पुलवा पधरता रे तले पुलवा के नीचावा रे बानी सारा का अब कन्हैया अपन पीठिया वही में लगा दिले बड़े दिख ली भगवान कितना भक्त कति गजन सहे कन्हैया पिठिया लगोले बड़े जे क्रिया हमार खैले बा अगर पुलवा एकर भस जाए तो कन्हैया के नाम लोग ना ली तब पहिला रे देख जब पुलवा पधैले बड़े पहिला रे देख जब पुलवा के नीचावा रे बानी सरकार पुलवा के नीचावा रे बानी सरकार
इतना हनुमान जी के लोड पड़ल कि नारायण से बर्दाश्त ना भइल। मुँह में खुल गई भार से, मुहावा से खुन्ना मारे हरि जी फेंकता रे।